काहेन कियरी लकड़िया तो काहे से बासली हो रानी के करे आंगने होमिया होला त धुआं नाया कासे चढ़ई रे रानी के करे आंगने होमिया होला त धुआं ना आकाशे चढ़ई रे। चंदन कियरी लकड़िया त घिया गुड़ा बासली हो रानी कवन सिंह आंगने होमिया होला तो धुआं ना आकाशे चढ़ई रे रानी कवन सिंह आंगने होमिया होला तो धुआं ना आकाशे चढ़ई रे। होमिया कराए से कवन फल सुनो विप्र पंडित हो पंडित एकर अर्थ बताओ कवन फल होई हो। होमिया कराए से हई फल सुनो रानी रुक्मिणी हो रानी धुआं ना जे चढ़ी हैया कसवा देवता मगन होई हई हो। पोखर खनाए से कवन फल सुनो विप्र पंडित हो पंडित एकर अर्थ बताओ कवन फल होई हो। पोखर खनाए से हई फल सुनो रानी रुक्मिणी हो रानी गौआ जे पियई जुड़ पानी बहुत फल मिली हाई हो। बगिया लगाए से कवन फल सुनो विप्र पंडित हो पंडित एकर अर्थ बताओ कवन फल होई हो। बगिया लगाए से हई फल सुनो रानी रुक्मिणी हो रानी सुगा जे लई हई बसेर बहुत फल मिली हाई रे। रानी चिरई जे लई हई बसेर बहुत फल होई हाई हो। धैर्य के जनमे कवन फल सुनो विप्र पंडित हो पंडित एकर अर्थ बताओ कवन फल होई हो।
धैर्य के जन्म में इहई फल सुनो रानी रुक्मिणी हो। रानी बपई जे देहि कन्यादान धर्म से बढ़ियाई हो। रानी को खिया से हो बुद्धार बहुत फल मिली हाई हो। पुतवा के जन्म में कवन फल सुनो विप्र पंडित हो। पंडित एकर अर्थ बताओ कवन फल होई हाई हो। पुतवा के जन्म में इहई फल सुनो रानी रुक्मिणी हो। रानी पुतवा जे देहि पिंड दान तो पितर आनंद होई हई हो। रानी पुतवा जे देहि पिंड दान तो पितर आनंद होई हई हो।